दशकं 24। हिरण्याक्षे पौत्री परवरवपुषा देव भवता। हिरण्याक्षे पौत्री प्रवरवपुषा देव भवता। हते शोक क्रोध ग्लपित धृतिरेतस्य सकजः। हिरण्य प्रारंभः कशिपुरमराराति सदसि। प्रतिज्ञामातेने तव किल वदार्थं मधुरिपो। विधातारं घोरं सकलु तपसि त्वा न चिरतः। पुरः साक्षात् कुर्वन् सुरनरमृगादिरनिधनं। वरं लब्ध्वा दृप्तो जगदिग भवन्नायकमिदं। परिक्षुन्दन्निद्रात् अहरत दिवं त्वामगणयन्। निगन्तुं त्वां भूयः तव पदमवाप्तस्य च रिपोः। बहिर्दृष्टोरन्तर्दधित हृदये सूक्ष्मवपुषा। नदन्नुच्चैः सत्रापि अखिल भुवनान्ते च मृगयन्। भियायातं मत्वा सकलुजितकाशी निववृते। ततोऽस्य प्रह्लादः समजनिसुतो गर्भवसतौ। मुनेर्वीणापाणेः अधिगत भवद्भक्तिमहिमा। स वै जात्या दैत्यः शिशिरपि समेत्य त्वयि रतिं। गतस्वद्भक्तानां वरद परमोदाहरणता। सुरारीणां हास्यं तव चरणदास्यं निजसुते। स दृष्ट्वा दुरात्मा गुरुभिरशिशिक्षच्छिरममुं। गुरुप्रोक्तं चासौ इदमिदमिदम् अभद्राय दृढमिति। गुरुप्रोक्तं चासौ इदमिदमिदम् अभद्राय दृढमिति। अपाकुर्वन् सर्वं तव चरणभक्त्यैकववृधे। अधीतेषु श्रेष्ठं किमिति परिपृष्टेत तनये। भवद्भक्तिं वर्याम् अभिगदति पर्याकुलधृतिः। गुरुभ्यो रोषित्वा सगजमतिरस्येत्यभिविदन्। वधोपायानस्मिन् व्यतनुत भवत्पादशरणे। सशूलैराविद्धः सुभगमथितो दिग्गजगणैः। महासर्पैर्दष्टोऽपि अनशनकराहार विदुतः। गिरीन्द्रावक्षिप्तोऽप्यहः परमात्मन्नयि विभो। त्वयि न्यस्तात्मत्वात् किमपि न निपीडामभजत। ततः शङ्काविष्टः स पुनरतिदुष्टोऽस्य जनकः। गुरुक्त्या तद्गेहे किल वर्णपाशैस्तमरुणत्। गुरोश्चासान्निध्ये स पुनरुगा दैत्यतनयान्। भवद्भक्तेस्तत्त्वं परममपि विज्ञानमशिषत्। पिता शृण्वन् बालप्रकरमखिलं त्वत्स्तुति परं। रुषान्तः प्राहेनं कुलगतकस्ते बलमिति। बलं मे वैकुण्ठः तव च जगतां चापि सबलं। स एव त्रैलोक्यं सकलमिति धीरोऽयमगदीत्। अरे कसौ क्वासौ सकलजगदात्मा हरिरिति। प्रभिन्दे स्म स्तम्भं चलितकरवालोदितिसुतः। अतः पश्चात् विष्णो न हि वदितुमीशोऽस्मि सहसा। कृपात्मन् विश्वात्मन् पवनपुरवासीन् मृडय माम्। श्रीहरये नमः। नारायण किल गुरो भगवन् नमस्ते।